ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः श्री नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ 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 श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री सोमनादहीश्वराय नमः ॐ श्री श्रीसोमनादहीश्वराय नमः ॐ श्री श्रीसोमनादहीश्वराय नमः